रहे हो, बिल्कुल चैट में बताओ, कमेंट करके बताओ हमर वीडियो मन में। देखे में नंबर। हम लड़का मन के जिंदगी आसान नइ रहे संगवारी हो। देख कतनी बड़ जगह म हमन ह रहिथन। ये देख लो, ये रूम ला देख लो, कतनी नानचुन हे। इतना बड़े प्रॉब्लम फेस करके जीना रहिथे हमन ला। त लड़का मन के जिंदगी आसान नइ होय जी। अउ लड़की मन अउ कई झन लड़का मन ला बर्बाद कर देथे। ये साले सबसे बड़े दुख हे। अभी कोई नइ देखत यार हमन ला। आही, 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 वेट। वेट आथे जी, आथे, लेकिन आदमी मन रुक के नइ देखे ना, यही तो प्रॉब्लम हे। देखी ना, अभी बात होई नइ ना। दिखे ना यार, यही तो प्रॉब्लम हे। चेहरा देखी, कैसे बात नइ अरे मोर भाई, ते स्टार अभी बात करूँ ना मैं, सब खुश हो जी दिल से, बोली हाँ भाई। दो झन। जीना हरदेव। जयराम भाई, जयराम यार, तो इंस्टाग्राम ले हरदेव, हाय, मैं तो आ गया हूँ यार, कहाथे ये शायद बाजार दरिया से। हेलो, पवन हरो। हाँ भाई पवन, हाय, हेलो। ठीक, हाँ भाई, हाँ। ठीक भाई पवन। आगे, आगे, गुड। ये बस सुनइया आए यार। हाँ भाई। बाकी हमर साथ लाइव में आथे यूट्यूब में, वो आदमी मन मोर बात ला सुनबे नइ करे यार। भाइयों मन ला बताथे यार, रियल टॉपिक में वीडियो बनथे। पूरा रियल बनथे, लाइफ में का होए, कैसे होए, पूरा पूरा सब बताथन हमन ह। पूरा जिंदगी कैसे होथे, नरक होथे, स्वर्ग होथे, सब बताथन। लड़का मन ला कतेक प्रॉब्लम होथे, कतना प्रॉब्लम फेस करता। लेकिन भाई समझे नहीं कोई है। अरे अउ आन दे यार पवन भाई, कम से कम 20-30 झन तो आन दे। पवन भाई डिस्टर्ब हो गिस हे, ये साले मन झंझट करत हे। नहीं, नहीं होएगा भाई, सब सुनथे कैसे भाई? भाई के नहीं सुनी, त काला सुनबे कैसे भाई? और बताओ पवन ब्रो। नहीं हूँ यार, कहाथे, हाँ भाई। अरे मतलब हमर आवाज तोर पास बराबर जात हे। बराबर जात हे, वो भी कंटेंट करत रहिस हे, क्रिएटेड वीडियो बनात रहिस भाई, वो भी। ऐसे का? हाँ, का वीडियो बनात रहिस? ओकरो भी सब्सक्राइबर हे शायद, कितना सब्सक्राइबर हे? सब्सक्राइबर वो करना, मेंशन करना भाई, कितना है यार? बता यार, तोर का कंटेंट में बना, मतलब वो डीजे सॉन्ग, वो रिमिक्स करे वो। DJ song. 5, अरे मेरे भाई, बधाई हो भाई, बधाई हो। हाँ। तो कंटिन्यू करना था यार वो चैनल ला। बात वो है, मोनेटाइज में दिक्कत आत है। मोनेटाइज भाई कंटिन्यू कर यार, पैसा कमाना चालू हो जाए तो। उसमें बस दिक्कत है शायद उसका। वो डीजे वाला सॉन्ग ला हटा, कोई दूसरा चीज डाल। वो डीजे वाला में कॉपीराइट आ जाथे ना यार, मन नहीं करे भाई। अच्छा। खैर, तोरो बात सही है। सही है, हाँ। जब व्यू नहीं आए तो यार मन भी नहीं करे, सही कहाथस। जब आदमी मन देखथे अउ कमेंट करथे अउ व्यू आथे ना, तो अउ बनाए के मन होथे तगड़ा। अउ जैसे अतेक मेहनत से बनाए रहिबे, ओकर बाद ना व्यू नहीं आए ना, जब यूट्यूब की वीडियो में, साले दिमाग के काम नहीं करे, एक तो पेट्रोल खर्चा करबे, टाइम वेस्ट करबे, एडिटिंग करबे। भाई, बहुत दिक्कत हो जाथे यार। और बताओ, कोई प्रकार का प्रॉब्लम है तो बताओ भाई। हाँ भाई, सही बोले। हाँ यार, भाई, तो वही चीज के लिए बैठे हैं भाई, पूछो, बताओ क्या प्रॉब्लम है, बताओ भाई। विजय भाई हमर आज सबके सॉल्यूशन करने वाला है। तो बताओ भाई। हमर ऑडियंस मन अभी दू झन हे, कम से कम 20 झन आ जाओ। 20 झन आ जाओ, हाँ, बताओ। एक साथ ज्ञान देही भाई है। अरे भाई, अरे यार, प्रॉब्लम है भाई, जो भी है बताओ यार। सही कहा जी भाई, बिना ज्ञान के कुछ नहीं हो सके ना। चाहे छोटे रहन, बड़े रहन भाई, जितना एक्सपीरियंस ओतका बताबो, का है, कैसे जिंदगी में। तीन झन फिर हो गए। हाँ, बहुत बहुत धन्यवाद बड़े भैया हो। तीन झन भाई मन हमन ला मैसेज करो, चैट में कुछ पूछना है, कुछ पूछ सकते हो। कुछ भी पूछ सकते हो यार, जो भी तुम्हारा प्रॉब्लम होही बताओ। बताओ, चैट तो करो एक बार। चाहे गर्लफ्रेंड से रिलेटेड क्यों ना रहे, बताओ। अरे गर्लफ्रेंड रहे, घर से रहे, कुछ भी पढ़ाई लिखाई, कुछ भी प्रॉब्लम होही तो मतलब पूछो नहीं यार। मैं जिंदा हूँ, प्लस विजय भी जिंदा है। हाँ भाई, जिंदा, जब तक जिंदा है भाई, तब तक साथ ही रहिबो यार। चलो यार, रिप्लाई करो भाई, रिप्लाई करो यार, जवाब दो भाई, दो जो जवाब दो भाई, जवाब दो भाई। 4 मिनट हो गए विजय भाई। यार आओ यार, आओ। आओ यार, आओ। भाई एक काम करो यार, तुहर नाम के ब्रॉडकास्ट चैनल बना दूं तुहर नाम से। चलो तुमन आना मस्त, मैं एक ठन ऑफिस खोल दूं, वहाँ ब्रॉडकास्ट शूट करबो, वो ज़्यादा अच्छा रही फिर। जीरो हो गए। जीरो हो गए, एक हो गए भाई। एक हो गए। पवन ही होगा ना भाई, वही देख रहा होगा भाई। पवन तिही हरस कि बैक हो गए यार? ओए, एक झन और है भाई। भाई, एक झन कोन हे यार, मैसेज करके बताओ यार। बताओ यार। पवन ते हरस कि कोई दूसर आदमी जुड़े हे भाई, एक बार कोई मैसेज करके बता दो यार हमन ला। खुशी होथे भाई, खुशी। वो कहते हैं ना, एक लड़की को देखकर जो खुशी मिलती है, वो जन्नत से कहीं कम नहीं होता है। बस वही वाले बात है। कोई तो हमर रिप्लाई करो जी। नहीं करत का भाई। मोबाइल यार, तोर मोबाइल में कहाँ पॉपअप आथे? कौन सा मॉडल? इन्फिनिक्स है, इन्फिनिक्स है। ते तो वो वाला नहीं लेस का, वो मोबाइल कर्व डिस्प्ले वाला? Not, वो तो याद है कि नहीं? तोरे फर्स्ट ऑर्डर में जात रहो, कहाँ से कहाँ फेंका रही मोबाइल है। तो वो मोबाइल कहाँ है? वो मोर दोस्त चलाथे, गाँव वाले प्रियांशु। चलो यार, कोई एक्टिव पर्सन नहीं मिलत हे। गुड नाइट, सोबन मस्त दबा के, सुबह उठना जल्दी। जय श्री राम।